मैथिली एक्सप्रेस। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। खटिया पे सुताई के सैया ढोर जाट हल्के हल्के सुनना। हाँ, खटिया पे सुताई के सैया ढोर जाट हल्के हल्के सखी गेलल के गिरे छे हल्के हल्के शरम के हमारे सखी तो हमर से सारी सर के उठे नो से नस दर्द रसे रस कर लहंगा हमर सखी लसे लस। हमरा त मन जरे भोरे से काटी ले लक सखी जोरे से कटोरा से दूधवा झलके सहिया जी पी के मल के सखी गे हल्के हल्के गिरे छलल के ललके शरम के मारे सखी कमर से सारी सर के लागे साइट के कनी हाइट के मारे चौकी पे चोट सैया कैसा के। हाँ, चारों ओर से चोली फला के सीएन चल बाबू बबलू से बोल के राइटर पर कसवाबू दिल्ली से चल के घर सखी गेलल के हलल के गिरई हलके हलके शरम के मारे सखी कमर से सारी सर के। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।